नमस्ते जी, अज्ज असें इ'नें प्हाड़ें च जाना ऐ इक सब्जी दी खोज लेई, जेह्ड़ी बड़ी गै नरोई, पाचन ते सोआदली होंदी ऐ। ते आओ फिर तुपचै फिर कि'यां, कुत्थुआं ते किन्नी थ्होंदी ऐ। इसी विज्ञानिक भाशा बिच बम्बैक्स सीबिया आखेआ जंदा ऐ ते अंग्रेजी च इसी सेमल ट्री जां फ्ही सिल्क काटन बी आखेआ जंदा ऐ। हिंदी च इसी सेमल ते डोगरी च इसी सिंबल आखदे न। ते एह् सब्जी 100% ऑर्गेनिक ऐ। ते आओ फिर त्रोड़चै एह् सब्जी। ते तुस दिक्खा करदे होगो कि केड्डे केड्डे बड्डे दरख्त न एह्दे। ते इ'नेंगी जेह्ड़ा फ्रूट लगदा ऐ, ओह् बिल्कुल उप्पर टीसली जाइयै लगदा ऐ, तां करी इसी गास भट्टे बी आखेआ जंदा ऐ। ते इ'यां तुस सिंबल कक्कड़ियां बी आखी सकदे ओ इ'नेंगी। ते एह् एह्दे पत्तर होंदे न जे, ते एह् फुल्ल पेदे न एह्दे। इ'नें फुल्लें गी लालड़ियां आखेआ जंदा ऐ। ते तुसें बड़े सारे भजनें बिच जां गाने च लालड़ियां नांऽ सुने दा होग। इस दरख्त दी इक होर खासियत दस्सां कि एह्दे बीऽ हवा च उड्डियै दूर दूर तक्कर चली जंदे न ते फ्ही उत्थै जाइयै नमें बूह्टे त्यार होई जंदे न। ते हून फिर एह् न एह्दे फल, जि'नेंगी गास भट्टे आखेआ जंदा ऐ आम बोलचाल च। ते एह् त्रोड़ियै आओ कट्ठे करी लैचै। जिसलै फल निक्के होंदे न तां इं'दा रंग लाल होंदा ऐ ते ओह्दे कन्नै जिसलै बड्डे होने उप्पर एह् फल सैल्ले ते मिट्टी रंगै दे होई जंदे न। अगर इ'नें फलें गी त्रोड़ियै तुस बिच्चा दिक्खो तां एह् पूरा भिंडिया दा लेखा लभदा ऐ। ते हून असें फल कट्ठे करी ले न गास भट्टे, ते आओ मिलियै इ'नेंगी बनाचै ते इं'दा सोआद चखचै कि कनेहा सोआद होंदा ऐ। बनाने थमां पैह्लें इ'नेंगी धोइयै सकाना बड़ा जरूरी ऐ। फल दे कन्नै तुस फुल्ल बी दिक्खा दे होगो, लालड़ी। जेकर तुस अपने बच्चें गी फुल्लै दे हिस्सें दे बारे च जानकारी देनी होऐ तां एह्दे थमां शैल फुल्ल कोई निं होई सकदा, की जे एह्दे च सामनै तुसेंगी फुल्लै दे अलग-अलग हिस्से लब्भा दे न, पैटल्स बगैरा, ते इसी आम बोलचाला बिच राजा रानी फुल्ल बी आखेआ जंदा ऐ। एह् सब्जी बनाने लेई सब्जी च खट्टा अम्बल पाना बड़ा जरूरी ऐ। ते बाकी आम सब्जियां जि'यां तुस बनांदे ओ, उ'यां इसी बनाई सकदे ओ। ते अम्बल पाना जरूरी ऐ। ते लैओ हां, तुस बी चक्खो। ते मिगी ते बड़ी सोआदली लग्गी ऐ जी। ते धन्नवाद तुं'दा वीडियो दिक्खने लेई।